श्रीकृष्णस्तवनकवचम् अतैकोनचत्वारिंशः पटलः। आनन्दभैरवी उवाच अथ नाथ प्रवक्ष्येऽहं संसारसाधनोत्तमं येन साधनमात्रेण योगी भवति तत्क्षणात्। अनायासेन सिद्धिः स्यात् यद्यन्मनसि वर्तते। त्रैलोक्यं मोहयेत् त्रैलोक्यं वशमानयेत्। रामेण सहितं नित्यं जगतां साक्षिणं वरं जामद्रग्यकराभ्योजसेवितं सर्वसेवितम् अनन्तसत्त्वनिलयं वासुकी सङ्गमाकुलम् अष्टहस्ताग्रसुश्रीदं नानालङ्कारशोभितं स्वादिष्टान्नगतं ध्यात्वा शीतलो जायते वशी। तत्स्तोत्रं शृणु मे नाथ यत्पाठात् सिद्धिमाप्नुयात्। श्रीकृष्णस्तोत्रं ब्रह्मादयः सुराधीशा मुनयः क्रतुरक्षकाः एतत्स्तोत्रं पुरा कृत्वा जीवन्मुक्तो महीतले। अतः श्रीकालिकानाथस्तोत्रं शृणु महत् फलं। श्रीविष्णोर् अद्भुतकर्मणो ब्रह्मर्षि सृष्टुच्छन्दः। श्रीविष्णुः श्रीकृष्णः श्रीनारायणो देवता सर्वस्तोत्रसारकवचमन्त्रसिद्ध्यर्थे विनियोगः। श्रीकृष्णं जगतामधीशमनघं ध्यानासिद्धिप्रदं गोविन्दं भवसिन्धुपारकरणं सन्तारणं कारणं। श्रीविष्णुं वनमालिनं नरहरिं नारायणं गोकुलं योगेन्द्रं नरनाथमादिपुरुषं वृन्दावने भावयेत्। मोक्षश्रीसहितं कृतान्तविकृतं धर्मार्णवं सुन्दरं श्रीरामं बलरामभावविमलं नित्याकुलं सत्कुलं श्रीश्यामं कनकादिहारविलसम्बोधरं श्रीधरं तं वन्दे हरिमीश्वरं गुणवती मायाश्रयं स्वाश्रयं। वैकुण्ठे समशेषदोषरहितं सायुज्यमोक्षात्मकं नानारत्नविनिर्मिता मम पूजा राजेन्द्रचूडामणिं शोभामण्डलमण्डितं सुरतरुच्चायकं रोगिणं विद्यागोपसुतावृतं गुणमयं वाक्सिद्धये भावयेत्। स्वादिष्टाननिकेतनं परजनं विद्याधनं मायिनं श्रीनाथं कुलयोगिनं त्रिभुवनोल्लासैकबीजं प्रभुं संसारोत्सवभावलाभनिरतं सर्वादिदेशं सुखं वन्देऽहं वरसर्पशत्रुसफले पृष्ठे स्थिरानन्ददं भावाष्टं भवभावयोगजडितं जाड्यापहं भास्वरं नित्यं शुद्धगुणं गभीरधिषणामोदैकहेतुं पतिं कीर्तिक्षेमकरं महाभयहरं कामादिदैवं शिवं तत्तच्छड्डलमद्य गेहुरुचिरानन्दैकदेशास्पदं वन्दे श्रीपतिमच्युतं नरहरिं दैत्यारिशिक्षाकुलं गन्धर्वप्रभृतेः सुगायनरितं वंशीधरं भावयं। रत्नानामधिपं गतिस्तमचलं गोवर्धनाधारणं विश्वामित्रतपोधनादिमुनिभिः संसेवितं तैजसं वन्दे गोविन्दपादाम्बुजमजमजितं राजितं भक्तिमार्गे सत्त्वोत्पन्नं प्रभुत्वं परगणनमितं चारुमञ्जीरहारं हंसाकारं धवलगरुडानन्दपृष्ठे निमग्नं बन्धूकारक्तसारान्वितचरणचलं सर्वदा शान्तरालं राकिन्याः प्रेमसिद्धं नववयसिगतं गीतवाद्यादिरागं रागोत्पन्नं सुफलगुणदं गोकुलानन्दचन्द्रं वाणीलक्ष्मीप्रियं तं त्रिभुवनसुजनाह्लादकर्तारमाद्यं वन्दे सिद्धान्तसारं गतिनतिरहितं सारसङ्केतिताप्तं कामं कामात्मकं तं विदुगतशिरसं कृष्णसम्बोधनान्तं बीजं कामं पुनस्तत् पुरुषसुरतरुं भावयित्वा भजेऽहं श्रीकृष्णं कृष्णकृष्णं निरवधिसुखदं सुप्रकाशं प्रसन्नं स्वादिष्टानाख्यपद्मे मनसि गतो भवे सिद्धिस्थलस्थम् आकाशे चारुपद्मे रसभयवलगं रक्तवर्णं प्रकाण्डम् आत्मारामं नरेन्द्रं सकलरतिकरं कंसहन्तारमादिम् आद्यान्तस्थानहीनं विधिहरगमनं सैन्द्रनीलामलाभं भावोत्साहं त्रिसर्गस्थितिपरममरं भावये भावसिद्धये सर्वेषां ज्ञानदानं रसदलकमले सर्वदा त्वं करोषि आत्मानन्दं सुधादि
प्रियधन गुणिनामेकयोगप्रदानं मायापूर्णः प्रचयनवरसः प्रीतिदेशः प्रवेकः श्रीराजाख्यः प्रपूर्णः मयि धनरहिते दृष्टिपातं भवादौ काली श्रीकुण्डलिन्या परगृहनिरतं भावक ब्रह्मरूपं मुक्तिक्षत्रं पुरेशं निजधनसुखं भार्यया क्रीडयन्तं सभाक्षेत्रं नेत्रं नयमानमय मत्पुर संस्थाभिषेकं ध्यात्वाहं प्रणमामि सूक्ष्मकमले लोकाधिपं व्याधिपं वैकुण्ठं कृष्णमीडे कुरु भव विभव क्षेमहन्तारमन्तं शान्तानं ज्ञानगम्यं स्वनयनकमले पालयन्तं त्रिमार्गं वज्रारिं पूतनारिं द्वयवकनरकध्वान्त संहारशूरं मान्यं लोकेषु सर्वेष्वतिशयमनसं केवलं निर्मलच्छ ओङ्कारं कारणाख्यं सुगतिमतिमतां मातृकामात्रसिद्धिं सिद्धानामादिसिद्धं सुररिपुशमनं कालरूपं रिपूणां मूलोद्वे षट्वलान्ते मनसि सुविमले पूरयित्वा मुकुन्दं नित्यं सम्भावयेऽहं निजतनुसमता सिद्धये पूजयामि त्वं साक्षादखिलेश्वरः प्रियकरः श्रीलोकहस्तार्चितः चोनीशः प्रलयात्मक प्रतिगुणी ज्ञानी त्वमेको महान् यद्येवं मम पामरस्य कलुषं श्रीधर्महीनान्दितं कृत्वा पादतले यदीह नियतं व्यारक्ष रक्षात्मकं राधाकृष्णपदामलाम्बुजदतलं चैतन्यमुक्त्याकुलं सर्वत्रादिगमागमं त्रिगमनं निर्वाणमोक्षाश्रयं बालं वैरिविनाशनं सुखमयं कैवल्यमोक्षास्पदं दैवं देवगणार्चितं रसदले चारोपयामि प्रभो निर्दिष्टं भुवनाश्रयं यतिपतिं निर्वाणमोक्षस्थितं निर्वाणादिकमोदने प्रचफलं श्रीचच्चलासङ्कुलं वन्देऽहं परमेश्वरं सकलदैत्यानां बलप्राणहं हंसारूढनिरक्षणं क्षणगतं वाणीपतिं भूपतिं कल्पलतापतिं कुलपतिं विद्यापतिं गोपतिं श्रीविद्यापतिमादिदेवपुरुषं विश्वेश्वरप्रेमगं श्रीकिम्बोद्भवकालसत्त्वनिकिरं त्वां भास्करं भावये सिद्धानामभिचिन्नयोगनिरतं रक्षस्व मां त्वमादौ हि मां प्रभो निस्सङ्केतं गुणमणिमतं श्रेयसी मतं मतामन्तः सुस्थं विगलितमहाप्रेमसुरसं मुदा वन्दे कृष्णं हरकरतलाम्बोजयजितं प्रभाभुञ्जं रामाश्रयपदमदं कामकुशलं महामन्त्रच्छायां रजनिमीलितं द्वान्तचाडितं त्रिकोणस्थं कुस्थं कुगतिसुगतं कारणगतिं प्रलीनं संस्थानं जगति जगतां धर्ममुदयं रामेशं वाणेशं विधिगतपदं शम्भुनिगतं त्रिकालं योगानां नयनकमलं शब्दनिरतं कुलानन्दं गोपीजनहृदयगं गोपीयजितं विद्यानं त्वामिन्द्रं गुरुतरमुपेन्द्रं हरिरिपुं मुदा त्वां वन्देऽहं चपलं तां मे नवहै कुलालापश्रद्धामयमखिलसिद्धिप्रदमनं मालातीतं नीतं सुरनरसतां शास्त्रभवनं विनोदं नारीणां हृदयरसिकं शोकरहितं विराजं यज्ञानां हितमतिगुणं यामि शरणम् एतत् सम्बन्धमत्री मम कुलशिरसि स्थायिनं पातु नित्यं गोपीनां प्राणनाथः प्रतिदिनमनिशं बालदेशं प्रपायात् बालाद्धो देशसंस्थं समवतु सहसा राजराजेश्वरेशः गोपान्वन्वो सुरेशः स्थित्यन्तशास्त्रनेत्रं सुखमखिलभवः कण्ठच्छात्राभिसंस्थं पृष्ठस्थं पातु शौरिः प्रतिदिनममरो लिङ्गबाह्यं कटिस्थं शम्भुप्रेमाभिलाषी मम तु कुलपदं गुह्यदेशं प्रपायात् आनन्दोद्रेककारी सकलतनुगतं पातु नित्यं मुरारिः दैत्यारिश्चोरुमूलं नृहरिरवतु मे जङ्घया पादपद्मम् एतत्स्तोत्रं पठेत् विद्वान् नियतो भक्तिमान् शुचिः स्थिरो भवति मासेन षड्दले सर्वसिद्धि भाग इति श्रीरुद्रयामाले उत्तरतन्त्रे महातन्त्रोद्दीपने सिद्धमन्त्रप्रकारणे पञ्चकप्रकाशे भैरवभैरवी संवादे श्रीकृष्णस्तवनकवचं नामैकोनचत्वारिंशत्तमः पटलः।